छा चवंदा सदा हुसैन किथे कमी आहे एजुकेशन जे हवाले सां ओवरऑल पाकिस्तान जी ॻाल्हि कयूं था हिन वक़्तु? सभ खां पहिरीं त जेको इन खां पहिरीं इहो सम्झणु ज़रूरी आहे त इन तालीम जे तबाही जे पुठियां केरु आहे। जेको मूं रिसर्च कई आहे इन जा सभ खां वॾी में ज़िम्मेदार आहियूं उहे पाण आहियूं, यानी की तव्हां असां ऐं जेके असांजा पेरेंट्स ऐं गार्डियन्स इवन के। हाणे हिकिड़ा ॿार स्कूल पढ़नि था, वरी थोरो घणो माना हिकिड़ी फैमिली आहे जेकॾहिं उनखे थोरी सपोर्ट थी थिए, मिडल मां थोरो जेकॾहिं हू हायर था थियनि या अपर था थियनि त हू पंहिंजे ॿारनि खे फ़ौरन सां सरकारी गवर्नमेंट स्कूल्स मां कढी करे प्राइवेट स्कूल में मुंतकिल कंदा। प्राइवेट स्कूल्स जेको आहे माण्हुनि जो हू इख़्तिलाफ़ त कोन थो रखां, पर हिकिड़ी ॻाल्हि आहे त जेकॾहिं पाण असां पाकिस्तान खे टैक्स पे कयूं था ऐं उन में एजुकेशन जी टैक्स आहे इवन के, जेके PhD GST जेके टीचर्स असां जेके अपॉइंट थी अचनि था, जेकॾहिं असां हर ॾींहं न पर हर हफ़्ते न पर हर महीने में या 15 ॾींहंनि में हिकिड़ी सिचुएशन अहिड़ी ठाहियूं जंहिं हिकिड़ो फॉर्म ठाहियूं जंहिं जेकॾहिं पाण 5 नौजवान या इवन के गार्डियन्स वञी करे उन्हनि खां पुछा कयूं त तव्हां छा था पढ़ायो त टीचर सही थी वेंदा। ऐं जेका मेन ॻाल्हि कई त सिलेबस ऐं सिलेबस जे हवाले सां मां ॻाल्हि कंदो हलां त असांजो सिलेबस इवन की बलूचिस्तान थी वियो या असांजी सिंध जो जेको सिलेबस आहे उहो केतिरनि ई सालनि खां तरमीम न थियो आहे। मां नंढड़ो हूंदो हुउसि पढ़ंदो हुउसि वाड़ तारा गोल तारा, उहो अञा ताईं हले थो पियो, ऐं गीत धणी जा गॾिजायूं अञा ताईं हले। छा नवां शाइर न आहिनि असां वटि? असां वटि अयाज़ गुल पियो आहे, शेख अयाज़ ॿाराणी अदब आहे असां वटि, देर आर मेनी पोइट्स, ठीकु आहे, त असां उनजी पोइट्रीज़ हणी सघूं था, या जेके तमामु घणा किस्सा आहिनि। ऐं मॉडर्न साइंस ऐं मॉडर्न टेक्नोलॉजी में ऐं असांखे घुरिजे त ग्राफ एजुकेशन ॿारनि खे ॾिजे, ॿारनि जे ज़हननि में इहो ॻाल्हियूं विहारजनि। ऐं जेके पेडागोजर्स आहिनि असांजा, पेडागोजी जी तालीम जेका आहे हिकिड़ी बाक़ाइदा नमूने सां हलाइजे, ऐं असांखे उस्ताद खपनि। टेबल जे मथां टंगू रखी अख़बार पढ़ी अधु कोप चांहि जो शाम जो हलियो, इहो कमु असांखां कोन पुॼंदो, ऐं इन सां क़ौम न वधंदी, ऐं इन सां नई सिंध पढ़ंदी, नई सिंध वधंदी। ऐं थियणु इहो घुरिजे जो असां प्राइवेट स्कूल्स खे इम्पोर्टेंस न ॾेई ऐं असां गवर्नमेंट स्कूल जी मालिकी कयूं। सरदार शाह चयो आहे त जेकॾहिं पाण फेसबुक ते वेही करे, सोशल मीडिया ते वेही करे, जीअं हाणे पाण वेठा आहियूं कचरियूं पिया कयूं, कचरियूं करे वरी पोइ चवंदासीं भाई स्कूल ताईं तबाह आहे, तालीम तबाह पई थिए, ईअं तबाही पई थिए, त जेकॾहिं थोरो खट खां हेठि लही वञी करे चपल पाए थोरो आॾो वेंदासीं, 2 कमरनि जो हिकिड़ो स्कूल आहे, उनजी वञी करे मालिकी कयूं। जेकॾहिं सॼी सिंध मां 300 नौजवान उथी विया ऐं हर डिस्ट्रिक्ट मां 10 नौजवान, त सॼी सिंध जी तालीम छा पर सॼे पाकिस्तान जा ई पाण बचाए सघूं था ऐं तालीम बचाए सघूं था। पर पहिरीं उन खां सभ खां पहिरीं जेको स्टेप आहे उहो आहे त असांजो जेको टेक्स्ट बुक आहे उनखे चेंज कयो वञे, निसाब असांजो चेंज कयो वञे। असांजो निसाब चेंज ई न आहे थियो। हींअर मॉडर्न तव्हां ॾिसो हर 5 मिंटनि में साइंसदान हिकिड़ी नई शइ, नई बीमारी इजाद बि कनि था, वरी उन बीमारी जो इलाज बि कढनि था, ऐं 5 मिंटनि में हिकिड़ी साइंस डेवलपमेंट ॾेखारे थी पंहिंजी, जेका पंहिंजी इर्तिका ॾेखारे थी। त तालीम खे बि इर्तिका हुजणु घुरिजे।